राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं इदक मासे री 30वीं बात कहूँ। तो सा आप इदक मासो नावो, जण आ बात जरूर हुणजो। और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे में एक देरोणी जेठोणी रेवती, देरोणी जेठोणी रेवती और वे खेती बाड़ी रो धंधो करती। और दो ही भाई है जको आपरे खेत जावता न करता न करसणी, हाँ, वे करसण ना काम करता। यों करता करता देरोणी जेठोणी आपरे करसण नो काम करती और करता करता कई यो के इदक मासो लागो। इदक मासो लागो जणो वा जेठोणी है जको देरोणी ने कह्यो के काल मैं इदक मासो नाऊं। तो वा देरोणी के ठीक है, वा आपरे जेठोणी तो बेगी उठे हवारो जको इदक मासो नावे और घेरे गायों, भैयों, उरे धीणो घणो हेतो। जण पछे वा देरोणी हवारो है जको वे गायों दुवे ने, भैयों दुवे ने, 3-4 दिन हिया न देरोणी तो काई होगी, देरोणी काई होगी जणो देरोणी आपरे धणी ने कह्यो के थोरी भोजाई ने हमजा दो के हवारो मारो इतरी भैयों, गायों इतरी माऊ के एकली हूँ दुईजे कोनी, अने उवारी दुवारी करूँ न पाछा उवाने बोटा, साटा, हेंग इतो काम माऊ हमणी में आवे कोनी। जको के तो गायों भैयों दू लो न ओ इदक मासो नावणो बंद कर दो, मारो नी हेवे। वा सा हिंजा ही न वो है जको देवर न देरोणी न दोई जणो भोजाई ने कह्यो के भाभी सा के हवारो गायों न भैयों न इतरी इणु एकली हूँ दुईजे कोनी, नो बोटा साटा दईजे, अन थे इदक मासो नावणो बंद कर दो। जण भोजाई कह्यो के देवर जी, इदक मासो नावणो मैं बंद कीकर कर दूं? के देखो, थारे माताजी री जबान है, थारे माताजी रे कह्योड़ो मैं इदक मासो नाऊं। थारे माताजी कह्यो भाई कि मैं हारी उम्र इदक मासो नायो, अर ने वे मने कह्यो भाई के हमें ओ इदक मासो थने नावणो है, थने निभावणो है। 3 साल हूँ इदक मासो आवे, जको मने कह्यो भाई के मोटोड़ी बहू ने के थने इदक मासो नावणो। तो मारे तो हों भरियोड़ी है, और हमें मैं इदक मासो बंद कीकर करूँ? इदक मासो तो मैं बंद नी करूँ। थारू काम नी हेवे तो भले ही मती करजो। जण देरोणी बोली के कोई काम हेवे न कोई भेळा रेवो, मने तो मारे न्यारी करो काले र काले। जण वा कह्यो भाई के वा की कोनी, थारे न्यारो हेणो है तो राजी खुशी न्यारा हे जावो, अर ने इदक मासो मैं मारे आड़णो नी करूँ। वा उण देवर ने देरोणी ने न्यारा कर दिया, देवर देरोणी न्यारा कर दिया, न वा आपरे इदक मासो नावे। नावतो नावतो इदक मासो पूरो हियो, इदक मासो पूरो हियो जणो आपरे उजमणो ही कर दियो। अर न देरोणी तो आपरे न्यारी होई न कठे कोई जावे न कोई आवे न की नी करे, कोई धर्म करे न कोई पुण्य करे, न आपरे हुती रेवे न बैठी रेवे न की काम नी करे। नो पाछी जेठोणी रे घरे ही आवे। वा, वा जेठोणी तो के भाई के मारे तो हाऊ री जबान है, जको मैं तो मारे हाऊ कह्यो ज्यों करूँ। अर न भाभी देरोणी री, यों रे हावड़े ज्यों करे। यों करता करता थोड़ा दिन हिया ने उण देवर देरोणी रे तो वो धंधो हो जको हेंग कौटा कटी ने गियो। कोई खेती पाके, कोई बाड़ी पाके, खेत में न तो धान हेवे, अर नुआर तो की नी हेवे। एक दिन कोई के घर में अन्न रो आको ही नी, न कटी रोज रोज के उधारो ही कुण देवे। जणो आई जेठोणी खने, जेठोणी खने आया दोई जणा, के भाभी सा, मोरे तो एड़ी ही है जको की नी है, के इतरो हो जको कौटा कटी ने गियो, पतो ही नी पड़ियो। के कटी ने गियो? के थोरो धान केड़ो पाक्यो? कोई धान पाक्यो, कोई बात। तो के थे इयो करो कि आ हमें तीजी साल आवे, तीजी साल आवे, जको मारे देखो, मारे हाऊजी रे कह्योड़ो है, जण मैं इदक मासो नाऊं। तो थे इयो करो के ओ इदक मासो हमें लागेला, जण थे दोई जणा इदक मासो नाईजो और विष्णु भगवान री पूजा करजो, जको विष्णु भगवान थारे हेंग हावळ करी। जण वा जण के हाँ भाभी सा के मैं नावां, वा वे दोई जणा है जको हवार बेगा उठे जको वा देराणी ने वो देवर जोड़े हूँ इदक मासो नावे, इदक मासो नावतो नावतो उंवारे इदक मासो पूरो हियो, पूरो हियो अन थोड़ाक दिन हिया ने उंवारे तो पाछो है जको खेती भाई जको धान ही घणो ही पाकियो ने अनास अनास धान हियो। थोड़ा दिन हिया ने पाछो घर में आगो दियो पाछो पड़े। घणो ही हियो हेंग बात री, घणो ही हियो, कोई बात री कमी नी। अन धन भंडार भरिया। तो सा उणे जेठोणी ने तूठा जेड़ा सगळा ने तूठजो और रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। तो सा आ मारे इदक मासा री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, पहली बार मारी बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।